पतमिस दरसस कुन त्राव थोड़ा नजर अस पढ़ो पतमिस दरसस अंदर अक़साम तवक्कुल अला गैरिल्लाहि तआला तो अम पे पढ़ो तवक्कुल अल्लाह अत क़िस्म और अम पे पढ़ो फ़िअलुल असबाब ला युनाफि तवक्कुल यह पढ़ो फ़िअलुल असबाब ला युनाफि तवक्कुल यानी असबाबन पे अमल करें तवक्कुलस खिलाफ कह तो चूँकि उम्मीद कि चीज़ तुम समझमित और आज पढ़ो अल इस्तिआज़ा तो हियल इल्तिजा वल एतिसाम। इस्तिआज़ा का जो लुग़वी माना है वो है इल्तिजा यानी ठिकाना ढूंढना, ठिकाना किसी चीज़ को ठिकाना समझना। ठिकान छुना आसन ठिकान गो मतलब इंसान यी और योर थकित फुकित पत वातन पनुन गर छुना वातन अत प्रोटेक्शन लबन अत अमुन लबन ठीक वल एतिसाम मतलब गो कुन चीज़ थप कर कुन चीज़ थप करें एतसमा क्या गो थप करें व हकीकतुहा अल हर्बु मिन शैइन तखाफुहु इला मन यासिमुका मिनहु। दपन इस्तिआज़ हकीकत यानी अगर हकीकी तौर यह समझो अमुक मतलब गो कुन तमि चीज़ निश चलुन यत इंसान खोचन चलुन तस निश युस बचाई बचाए मसलन कुन जाए अस लाड़ो कह दुश्मन चलन तथ जाए ये प्रोटेक्शन मिल तथ वन इस्तिआज़ा ठीक है वह वन पना वह वनो पना अवे वन अऊज़ु बिल्लाह बह हसा पनाह मंगन अल्लाह तालास कम निश मिनश शैतान सिंद शर निश शर वातनावन वोल शैतानस शर योत मगर ये सात बह यथ दुनिया में पकन कुन जाए बह कम कर मे शैतान हमेशा हमला आवर सपदन तो बह तम सात प्रोटेक्शन निवन अल्लाह तालास निश बह तो बह तत बचान इत पे रूद लोगुन नबर अचन गर अचन कुन छपरस तल अचन कुन बस अड़स मज मतलब बनत यह क्या वन तथ पैसेंजर शेड तोत अचन बचान रूद निश वन इस्तिआज़ा। फल मुस्तईज़ु बिल्लाहि हुवल हारिब मिम्मा युज़ीहि औ युहलिकुहु इला रब्बिहि व मालिकिहि फयलजउ इलल्लाहि व यस्तजीरु बिहि। दपन युस यह मुस्तईज़ गो पनाह निन वोल मुस्तईज़ गो पनाह निन वोल युस चलन तमि चीज़ निश युस चीज़ अमिस नुकसान वातनाय अजियत वातनाय तकलीफ वातनाय या हलाक नीस कर हलाक तस ताम वातनायस यह मुस्तईज़ चलन तमि निश कोत चलन इला रब्बिहि पन्निस रबस निश युस तम सुन मालिक पत यह ठिकान लबन पत यह अमुन लबन तमसी निश गो इस इस्तिआज़ा वह यह सारी खोत बोड़ इस्तिआज़ा अल्लाह ताला सुन तमसी कर इस्तिआज़ा क्या सू बोड़ बार ठिकान दपन ला मलजा वला मनजा मिनका इल्ला इलैक यह दुआस मज वन दपन ए अल्लाह छुन कह ठिकान छुन कह नजात जाय मगर चे निश ला मलजा गो इल्तिजा जाय मनजा नजात जाय छन कह मगर चे निश। क़ाल ताला कुल अऊज़ु बिरब्बिन नास अल्लाह ताला हेचन तुम जो वन कि अऊज़ु बह पनाह निवन लूकन हंदिस रबस निश बह पनाह निवन यानी यम जन शर दुनिया मज फैलेमित तमो तमाम शरो निश बह पनाह मंगन बह प्रोटेक्शन मंगन रबस सुई करम हिफाजत। वक़ाल ताला व इम्मा यंज़गन्नक मिनश शैतानि नज़गुन फस्तइज़ बिल्लाह इन्नहु हुवस समीउल अलीम। अल्लाह ताला फरमावन कि यम सात शैतान तह मज कह वसवस त्राय
तमि साथ क्या गژھِ करُन फस्तइज़ बिल्लाह तुई ٲسۍزیو इस्तिआज़ा मंगन तुई ٲسۍزیو पनाह मंगन रۄबस पन्नِस रۄबस युस अल्लाह छु इन्नहु हुवस समीउल अलीम इथै पٲٹھۍ چھُ इज़ा क़रअतल क़ुरआन फस्तइज़ बिल्लाह मिनश शैतान ییٚمہِ ساتہٕ تہِ قۄران ٲسِو پران گۄڈٕ ٲسۍزیو اعوذ باللہ پران تَوَے چھِ أسۍ پران اعوذ باللہ کیازِ قۄران پرنس دوران تہِ ہیٚکہِ اَسہِ شیطان ڈٲلِتھ اسلیے گژھو أسۍ گۄڈٕنٮ۪تھ پروٹیکشن منٛگٕنۍ رۄبس یہِ چھُ اِستعاذُہُک معنے تہٕ اِستعاذہ نیُن التجا کرُن اعتصام کرُن رۄبس یِہوے چھُ توحیٖد اگر غیر رۄبس کرو اگر غیر اللہس کرو سُہ چھُ شرک اگر أسۍ ونو کُنہِ جایہِ ہے بہٕ چھُس ییٚمِس آگہٕ سٕنٛدِس پناہس منٛز آگاہ مےٚ کر حفاظت چھُنہ یہِ چھُ شرک سیٚدِ سیوٚد کُنہِ جایہِ چھُ انسان پکان پتہٕ چھُ أمِس کانٛہہ خطرٕ باسان پتہٕ چھُ أمِس کانٛہہ شخص ستاوان یہِ چھُ أتھی کران رجوٗع کٲنٛسہِ کُنہِ استانس کُنتھ کٲنٛسہِ کُنہِ مُقدس جایہِ کُن یُس زن لُکھ سمجھان چھِ مُقدس جاے پتہٕ چھُ یہِ تٔمسٕے ونان دپان چھُس مےٚ کٔرۍ زِ پنٕنۍ حفاظت نبیہ مےٚ کر پنٕنۍ حفاظت چھُنہ یہِ چھُ سیوٚد سیٚدِ سیوٚد شرک کیازِ اِستعاذُہُک حق چھُ اللہ تعالیٰ ہسٕے تہٕ اکثر لُکھ چھِ وٕنکیٚنس مساجدن منٛز پران دپان المستعانُ یا رسول اللہ المستعاذُ والمستعاذُ یا رسول اللہ چھِنہ ونان مستعان تہِ حظ چھُو تُہی یعنی تُہۍ حظ چھِو مدد کران وٲلۍ تۄہی نِش چھُ مدد منٛگُن مستعاذ چھُ یعنی تۄہی نِش چھُ پناہ منٛگُن پناہ تہِ مِلان وول اَسہِ چھِنہ ونان یا دسگیٖرس حوالہٕ چھِ ونان یِم چھِ سٲری شرکیہ کلمات یِمو نِش پزِ انسانس مُسلمانس بچُن وقال تعالیٰ وَإِمَّا يَنزَغَنَّكَ مِنَ الشَّيْطَانِ نَزْغٌ نزغُن گوٚو کیٛاہ گوٚو یعنی شیطان سُنٛد ترُس شیطان سُنٛد وسوس شیطان چھُ انسانس کُنہِ ساتہٕ وسوس تراوان کُنہِ ساتہٕ چھُ ترُس دِوان کینٛہہ چھُس کران تہٕ تمہِ ساتہٕ چھُ یہِ انسان ڈلان پتہٕ قۄران پرن وٲلۍ پرن یی ییٚمِس تیُتھ خیال یہِ گژھِ تھوٚد ؤتھِتھ یہِ چھُ شیطان أمِس ترُس دِوان کُنہِ ساتہٕ دپان چھُ ہُتہِ گوٚو یہِ ژوٚلُے آب نیٖرِتھ ہۄتھ گوٚو یتھ پٮ۪ٹھ یتھ گوٚو یِتھ پٲٹھۍ تہٕ یہِ چھُ گژھان تھوٚد ؤتھِتھ وسوس چھُس تراوان تمہِ ساتہٕ چھِ سٲرٕے پروٹیکشن نِنۍ اللہ تعالیٰ ہس نِشی ولا یجوٗزُ لِلانسانِ ان یستعیٖذ بِغیر اللہِ فیٖما لا یقدِرُ علیہ دپان یتھ چیٖزس پٮ۪ٹھ نہٕ انسان قۄدرت آسہِ تھاوان تتھ چیٖزس منٛز گژھِ نہٕ انسان بیٚیہِ سُنٛد پروٹیکشن نِنۍ کہیٖنۍ یتھ مُتعلق اللہ تعالیٰ ہٕے یوت ہیٚکہِ پروٹیکشن دِتھ کمن یستعیٖذُ بالاموات او الغایبیٖن فی دفع الضُرِّ عنہُ یعنی کٲنٛسہِ شخصس چھُ کانٛہہ نۄقصان کٲنٛسہِ شخصس چھُ کانٛہہ پریشٲنی کٲنٛسہِ شخصس چھُ کانٛہہ بٮ۪مٲرۍ یہِ چھُ اِستعاذہ کران امواتن غایبیٖنن یعنی اموات گٔے تِم یِم زن پننہِ جایہِ أمِس بُزرگ چھِ باسان پننہِ جایہِ أمِس رٕتۍ چھِ باسان یہِ چھُ یِمنٕے نِش اِستعاذہ کران یا غایبیٖن یا غٲب چھِ غٲب مطلب گوٚو کہِ یِم نہٕ أمِس برونٛٹھ کَنۍ چھِنہٕ کینٛہہ مثال کے طور پر بدل کُنہِ جایہِ چھُ کانٛہہ دفن کانٛہہ چھُ سعوٗدی عربس منٛز دفن کانٛہہ بُزرگ یہِ چھُ تٔمِس منٛگان یا سعوٗدی عربس منٛز چھُ کانٛہہ بُزرگ عراقس منٛز چھُ کانٛہہ بُزرگ زِندے چھُ أسۍ منٛگہوس ییٚتہِ پٮ۪ٹھ دپوس ہے وۄنۍ چھُکھ ژٕ أتی میانہِ تھٲیزِ خیالٕے اَتہِ میون تھٲیزِ خیالٕے مےٚ کٔرۍ زِ حفاظت اچھا تہٕ یِتھ پٲٹھۍ چھُ اِستعاذہ تہِ عقیٖدس منٛز اکھ لفظ یِوان کہِ یُس اِستعاذہ کرُن پزِ اَسہِ صرف تہٕ صرف اللہ تعالیٰ سٕے تہٕ امہِ پتہٕ چھُ بیاکھ لفظ الاستعانہ استعانہ گوٚو مدد منٛگُن والاستعانۃ طلب العون استعانہ گوٚو طلب العون یعنی مدد منٛگُن مدد طلب کرُن وہی انواع دپان اتھ چھِ کینٛہہ قٕسم الاستعانۃ باللہ نمبر اکھ چھُ اتھ الاستعانۃ باللہ اللہ تعالیٰ ہس طلب کرُن مدد وہی الاستعانۃ المتضمنۃ لکمال الذل من العبد لربہ تعالیٰ وتفویض الامر الیہ واعتقاد کفایتہ وہذہ لا تکون الا للہ تعالیٰ ودلیلها قولہ تعالیٰ ایاک نعبد وایاک نستعین گۄڈنیُک قٕسم یُس چھُ اتھ سُہ گوٚو کہِ اللہ تعالیٰ ہس مدد طلب کرُن تہٕ اللہ تعالیٰ ہس مدد طلب کرنہٕ وِزِ گژھِ انسانس منٛز آسُن کمالِ ذُل کیٛاہ گژھِ آسُن کمالِ ذُل یعنی یہِ گژھِ آسُن بالکُل نرم بیٚیہِ گوٚو عٲجزی یعنی کہِ سٲری گژھِ أمِس منٛز آسٕنۍ تہٕ بیٚیہِ گژھِ یہِ بنٛدٕ بٔنِتھ برونٛٹھ کنہِ روزُن اللہ تعالیٰ ہس ذِلت گژھِ یہِ اختیار کرُن بیٚیہِ گژھِ تمام معاملات تٔمۍ سٕے پِشراوُن بیٚیہِ گژھِ یہِ سمجھُن کہِ مےٚ چھُ رۄبٕے کٲفی واعتقاد کِفایتی کیٛاہ گوٚو کہِ یہِ گژھِ سمجھُن کہِ مےٚ چھُ رۄب کٲفی وہذہ لا تکون الا للہ یِم چیٖز چھِنہٕ
शूबन मगर शूबन यम हजरत अल्लाह जल्ल शानहू तमसी योत सुई काफ़ी सानि खतर बे क्या ब्याक शख्स क्या हेक सानि खतर काफ़ी ब्याक शख्स क्या हेक सानि खतर क्या हेको बेस पन मामलात पिछरत क्या हेको बेस इस असी हूँ इंसान तमिस क्या हेको पन मामलात पिछरत क्या अल्लाह ताला हेचनावन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। वालेकुम सलाम। चलिए गो इस्तिआना गो तलब करुन मदद अत कस्म गोडुक कस्म वोन कि यह पज ना बेस मंगुन यह मदद तिमन चीज़न मुतलिक मदद मंगुन यमन चीज़न मुतलिक अल्लाह ताला योत कुदरत थावन। दोयम कस्म अल इस्तिआनतु बिल मखलूक मखलूकस मदद हेन अला अमरिन यक़दिरु अलैहि दपन तथ चीज़स मज तथ मामलस मज यथ मामलस मज अख मखलूक हेकि अस मदद करित यथ पे तमिस ताकत दस्तरस फहाज़िही मशरूअतुन दपन यम चीज़ मशरू जायज़ मशरू क्या गो जायज़ इन कानत अला खैर दपन अगर हसा खैरस पे मदद हेमो सह जायज़ खैरस पे व मुहर्रमतुन इन कानत अला शर दपन बे हराम अगर शरस पे हेमो मदद यानी हेमो मदद खैरस पे दपो शख्स मिसाल के तौर पर वजू कर दपो से मे त्रा तो आब फिट बह कर वजू यह खैर चीज़ ना या मुहर्रम हराम बनान यह तेल शख्स हेमो मदद कह हराम काम करनस पे वनो शख्स हे मे शख्स मारुन अमिस खुश कर तसा ये चीज़ कर थप वल ये थो मे गाश ना यह हराम इथे पे या सपोर्ट करोस या कह शख्स वन कह मे चूर कर मे हाव तो गाड़ बह कप खस यह मिसाल दपन यह इस्तिआनत बिल मखलूक जायज़ मगर तथ बारस मज ये इंसानस ताकत सह हे अत मदद यह जायज़ मगर खैरस मज नाजायज़ तो हराम ये सात शरस मज इस्तेमाल करो क़ाल तआला व तआवनु अलल बिर्रि व तक़वा अख अकिस मदद कर नीकी कामन मज नेक कामन मज बे तक़वचन कामन मज अख अकिस मदद कर वला तआवनु अलल इस्मि वल उद्वान बे मो अख अकिस मदद कर गुनहन तो उद्वानस उद्वान गो सरकशी मसन कह शख्स वन कंस मे सिगरेट अनित कह शख्स वन कंस लड़कस या उस्ताद वन लड़कस मे सिगरेट अनित अत हेकी वनित अमिस दस ना बह हेक अत मज कर मदद कह यह उद्वान यह इसम ना इथे पे यस ती कह गुनहच काम तथ मज गो अख अकिस ताउन कर यमो तेल अल्लाह ताला नश रटन क्या अल्लाह ताला वाजह कोर्मुत ला तावनु अलल इस्मि वल उद्वान वजाहत बिल्कुल गो यह गो अल इस्तिआनतु बिल मखलूक यह जायज़ मगर तिमन कामन अंदर अख मखलूक हेकि मदद करित बेस। त्रेयम चीज़ अल इस्तिआनतु बिल अमवात मुतलकन दपन मर्दन मदद हेन मर्दों से यहाँ मुराद ये है कि जो लोग गुजर गए हैं और जो बुज़ुर्ग हैं तो अब लोग जो हैं लुख तिमन गुलू कर तिमन मुतलिक तिम गुलू कर तिमन तिम हद से तजावुज़ कर तिहंदिस तज़ीमस मज तिहंदिस समझनस मज तिम हद से तजावुज़ कर अगर वो अल इस्तिआनतु बिल अमवात मुतलकन औ बिल अहया अला अमरिन गायबिन ला यक़दिरून अला मुबाशरतिही फ़हाज़ा शिरकुन दपन अगर कह शख्स जिंद पत हेकि न सह काम करित यथ मुतलिक तमिस मदद मंगान इस पे मे वोन कि कह बुजुर्ग सऊदी अरबस मज इराकस मज तमिस तमिस पे भरोस थावन कि सह कर मे काम तत मगर कस काम यथ पे सह कुदरत थावन कह मतलब वो तमिस मान गुनहन कर मगफिरा अति कर क्या सा ज़ुक बिहित अति कर क्या सा मान गुनहन करना माफ या मे फलान मुसीबत वनकस तथ कर कह या नेचु बेमार कूर बेमार है अमिस कर शिफा मगर सह बुजुर्ग दूर बिहित अस नश कह या कह शख्स ममितिस युस जन यमि दुनिया द्रामुत कह बुजुर्ग अमिस नश कह शख्स यसान
कि यह गोस मे मदद करन कुछ मामलस मज यह शिरक फहाजा शिरकुन लिअन्नहु ला यक़अउ इल्ला मिन शख्सिन यअतक़िदु अन्न लिहाउलाइ तसर्रुफन खफियन फिल कौल दपन युस शख्स युथ आसि युस अकिस गायबस निश यथि ते यह सह ताकत थावन कह या अकिस मर्दस मुतलिक यथि ते आसि यह एतिकाद थावन कि यमिस तसर्रुफ कौनस मज कौन क्या गो कायनात तसर्रुफ क्या गो कि सह उलट फेर हेकन करित सह मुदाखलत हेकन करित मसलन कह शख्स गुजरियोमुत यम दुनिया हजरत अबू बकर सिद्दीक यम दुनिया गुजरियमित ना मगर अस समझो कि अमिस कायनातस मज तसर्रुफ चलान मुदाखलत चलान अस समझो कि कह शख्स बीमार अस करो सवाल अबू बकर सिद्दीकस दपस अमिस कर शिफा अस समझो यह कि अमिस चलान अमिस मुदाखलत चलान अमिस मुदाखलत कर अल्लाह ताला कबूल यह समझो यह शिरक सोदुई येल इंसानस यह आस तो ूरिम इस्तिआनत अल इस्तिआनत बिल आमालिल महबूबा इलल्लाहि ताला फहाजिही मशरूआ दपन इस्तिआनत मांगुन कह शख्सस तिमन कामन यम जन अल्लाह तालाहस टाच तमि जरिए इस्तिआनत मांगई तमि जरिए दपन यम चीज जायज़ अल्लाह ताला वनान या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु बिस्सब्रि वस्सलाह अत कह लूख वन दपान है तुम वन कि गैरुल्लाह मदद मांगुन अल्लाह ताला क्या वन इस्तईनु बिस्सब्रि वस्सलाह सब्रस तो बे नमाज हेयू सा कम तथ हेयू सा मदद ना सवाल अत मगर यह इस्तिआनत तिथ पे कह अल्लाह ताला वन कि तुम हेयू सा अत कम अत हेयू सा सब्रस हेयू सा कम नमाज हेयू सा कम अत हेयू सा मदद तो यम अल्लाह ताला सद तिम अमल यम जन अल्लाह ताला सठा महबूब येल यम अल्लाह ताला महबूब अमि नमाज हिंद जरिए यस अमल कर यस नमाज पढ़ यह अल्लाह ताला टोट अमि टाश अमल हिंद जरिए हेकि अल्लाह ताला कह यह प्रॉब्लम दूर करित कह मुसीबत दूर करित अथ नमाज मंगन कह अमिस जरिए मंगन सब्रस मंगन कह सब्र कह चीज़ा कह तुस इंसान हूँ कह अमसी मंगन सब्र कैफियत सब्र सिफत इंसानस अंदर कि ये अमिस यह सब्र अल्लाह ताला दिवन अमिस अमि सत काम नेरान मिसाल के तौर पर यह अल्लाह ताला सन्दस रजा कदरस पे रोजान रज दपान यह अल्लाह तालास करुन तो अत पे बह रज यह सब्र कर ठीक अमुक मतलब गो कि यह अत महबूद समझन यह मुस्तान समझन तो यम त्रे यम जन इस्तिआनत यम त्रे पहलू यम समझन तो अत मज जन पहलू सह गोडनुक पहलू सह अल इस्तिआनत बिल्लाह तो गो यह इस्तिआनत अल्लाह ताला